भाई, मेरे पे कोन्या आज, तू लिया यार, भैंस तो ल्याणी सै। तो यार, 1.25 लाख की भैंस है, 70,000 में कुकर दे देगा? मन्ने क्यों बुरा मुंडा करवाओ, थोड़ा मेरी शर्म ले जा, 1000-500 रुपये तोड़ेगा। भैंस तो आग लगी सै। हाँ, तो ठीक सै तो। हाँ, 1-20 में दबा ल्याऊंगा। मेरा ना, इस घर में मैं नाज खाऊं हूँ के, सब खा हैं, पर काम करके कोई राजी नहीं। देही नै ला के कोई राजी नहीं। ज्ञान सब दे देंगे, हैं, पर काम का कोई हाथ नहीं लगावे। मैं न्यू कहूँ हूँ, आज की छोरे की छुट्टी थी, हैं, ये लाकड़ी तो कम कम तुड़वा दे उसतै। मैं चैनिया में लेके जाऊंगी के इन सारियां, सब क्या है ना? अरे फिर तेरा के बनेगा, हैं? हाथी बरगी देही सै, बता। तू भी झोटे बरगी देही ले रहा है, हला लिया के मैं, हैं? तू क्यों ना करवा देता, बैठ गई कुर्सी पर जच के। पूरा पेड़ कोन्या, छोटा छड़ा सै, तोड़ दे इसने। आंगे लागे है, तोड़ के देख, बेरा लागेगा तने। ठीक? बेरा लागेगा? तोड़। बेरा लागेगा, बता। क्यों के? हाँ? मारी भाई तेरे भाणजे ने, पहला तो गुड़िया गुड़िया करते, और आज मारी दे खून भी काढ दिए। भाणजे ने मारी? हाँ। क्या खातर है? न्यू बोल्या, मेरी बहू ने क्यों उल्टी सीधी सुणा सै, और तेरे जीजा भी गल में घल गया, न्यू बोल्या, मार रांड का बाई काढ के। की बात भी होगी थी, नू कौन मार दे खामखा? और जब मैं इबे फोन करूंगा, कोई बात होई, तू आड़े रह, तन्ने जाणा कोनी इबे। मैं कोनी जाऊं भाई, चाहे किम्मे हो जाओ, उरे मरूंगी। आई लकड़ियां में फूक दिए, मैं कोनी जाऊं। जीजी, तू पहला चुप हो जा, हैं? शांति तै बता, बात के हुई है? और आवती तो फोन फान कर दे, तेरा भाई लिया आवे तने। तू एकली आई रोती पीटती, गाल आले गाम आले के सोचेंगे, नू ना बता। मैं तो उरे आके रोई, उड़े तो चुपचाप आई थी। माँ, तन्ने भी गाम आले की फिक्र सै, और सोचनी तो उन्ने चाहिए। बुआ की उम्र देखिए, इस उम्र में का हाथां में वे। देखिए। देख रे, जमा आंगली काट रखी सै। इब दिखण लागी बाबू, जब तो फूफा ने बराबर में बिठा के दाव प्याया करता तू भी। इतनी इज्जत कर दी तन्ने बुआ की, इज्जत रखा ना अगले की, नीची रहा पहले। उछल तो तन्ने कर राखी उनकी। अब तो चिंता ना करे बुआ, किसे तै डर के थोड़ी ना रहा। हाँ, मैं चलूंगा तेरे गेल्या। बावला रह के, किमी जरूरत कोनी जाण की, मौसम किमी समाधान ना होया करे, आड़े बतला लूंगा मैं। रहण दे बाबू बतलाण ने, ये बतला बतला के तन्ने मेरी बुआ बटली करवा दी। ए रो ना ए, मैं कर लूंगा समाधान। थोड़ी है। चल रहा है। ई बुआ एक तलाक जा कोन्या, और तू आड़े रह बुआ। मैं ना जाऊं भाई, उरे मरूंगी। अरे मैं नहीं जाऊं। रोटी घाल दे बुआ की। इसे कड़िया में इसे टूक खुआए होंगे उनने। ना बेटा, मैं तो भूखी आई। काढ रखी है। बुआ, ले खा ले रोटी। ना बेटा, मैं भूख कोनी। बुआ, भूख क्यां तै कोनी? मानूं हूँ तेरे गैल गलत होया है, पर इसका मतलब यो थोड़ी है तू खाणा पीणा छोड़ देगी। इसतै तो तेरी तबीयत पर असर पड़ेगा। बहुत मारी बेटा उस बहू ने, तेरा बहू ने भी सिखा दी, छोरा भी सिखा दे, सिखा तो मारी मेरे। मानूं हूँ बहू की सिखाई में आ जाया करे माणस, पर इसका मतलब यो थोड़ी है अपनी माँ के ऊपर हाथ ठा दे, या तो बहुत गलत बात है। बेटी कोनी खाऊंगी रोटी। बुआ, नू नहीं कहा करे। ले, मैं खुआऊंगी तने। भड़क ना ले तू किसी भी चीज की। इब आड़ै आगी ना, सारी चीज अपने आप ठीक हो जाएंगी। आड़ै रहोगी ना को दिन, तो तेरा मन सोरा हो जाएगा। ले बुआ। हाँ, बस बेटा ही माँ पका लेंगे। अरे कती भी चिंता ना कर। हाँ, उरे दर्द सै बेटी म्हारी। उरे गोड्डा कै लाग रही है। हाँ माँ। रोटी पाणी खवा दियो तो घर का धंधा फूक ले, हैं? इसकी चिंता करना तो हम बैठे सां, घणी बड्डी दादी ना पाकै तू घर में। माँ, इसमें बड्डी दादी वाली कौन सी बात है? मैं बुआ तै पूछूं थी। के पूछे थी तू, हैं? मैं रही, तेरा बाप रहा, हैं? तेरा खसम रहा, वे नहीं पूछ सकते? अक तू आच्छी महाराणी लाग रही आड़ै पूछण ती, अक के हाल है, के ना है इसका। ना भाभी, रोटी बहू होण के नाते मेरा भी फर्ज बणता। ओ देवी, बहू सै, आड़े की सै, मैं तन्ने आप संभाल लूंगी। जा, वो डांगरां के घेर संभाल ले, जा, और पाणी प्या दिए उनने। ना भाभी, रोटी खुआवै थी और किमे कोनी कहती। जीजी, मैं कुछ ना कहती, मन्ने भी दिखा रोटी खवावै थी, पर तू नू देखा ना, ये बहू बाहू किसे की सागी ना होती। आज तेरे भीतर की सारी भीतर में अपने में भर लेगी और तड़के ना गाम में आप उड़ाए देगी। या के विश्वास करे तू इस पे? मन्ने बेरा मेरी हद छाती है, क्यूकर इसने ओट रही सूं। ना भाभी, मन्ने तो ठीक लागे, या तो भला ए घर की सै। या तो भले घर की, तन्ने तो दिखेगी, तेरे बारे में पूछ जो लिया। इब तू न्यू देखे ना, तेरी भी बहू थी, आई थी शुरुआत में, किसी थी, हमने भी भले घर की लाग्या करती। अरे इब के दिन दिखा दिए, तन्ने बेरा है ना? ए, तन्ने नू भी बेरा होना चाहिए। म्हारी अगत के बेरा किसी दिखा दे, काल ने म्हारे छितरी ए मार दे, बता। ना भाभी, के सारी एक सी हो सै, मेरी तो बदमाश है। तू छोड़ दे ना इन बहुआं का जिकरा, सबके स्यामी आ जा सै, किसकी किसकी बहू किसी हो सै। तू न्यू कर, रोटी पाणी खा पी और ऐश कर आड़े, ठीक? और जितने दिन तन्ने रुकणा है ना, उतने दिन रुक। तेरे बारे में पूछण ती मैं रही, हैं, तेरा भाई रहा, हैं, बता। भाई भी बेचारा बढ़िया सै, मन्ने न्यू बोल्या, मैं आप करूंगा, सोनू न्यारा छो म्हारे तै, न्यू बंगड़ा के आऊंगा बुआ। हाँ, नू है, देख, जीजी करे तो गया हम मैं, और देख, घणी ही है ना, तू अपने भाई आगे ना रागड़ गाइए सब क्याहें का। हाँ। अक नू करी, नू करी, तन्ने बेरा है तेरे भाई का, गोलियां के तान तो ऊँ चाल रहा हो। अर तन्ने सोनू का भी बेरा सै, नौकरी के पेशे का काम सै, खामखा भड़क रखेगा, इसा ही काम धंधा होगा, प्राइवेट का के सांग हो नौकरी का, काल ने धक्के मार के काढ देंगे। तन्ने सब क्याहें का बेरा। अर रहगी मैं, तन्ने बेरा है, ई घर का धंधा मैं फूकूं, क्यूकर आगा ले रही हूँ, मन्ने ही बेरा सै। कोई ना भाभी, ठीक सै, मैं करवा दिया करूँ किमे काम। ना, तन्ने कौन कह है अक तू काम करा? काम तो या क्यां ती घोड़ी ले रखी है आड़े, हैं? या करेगी और बचा कुचा रह जाएगा, मैं कर लूंगी, तू तो आराम कर आड़े, ठीक सै? ठीक सै भाभी। हो जाओ ना बलसर, कदे तो उथलना, कदे मुंह ते बाहर। क्यों आई थी आड़े? घर ना, मैं रुक्के मार के आया सूं। फिर मैं घर ते आई हूँ, काम फूकूं के ना करूँ, नू बता दे, हैं? अर के जरूरत पड़गी तन्ने? इसी वा बोड़िया कोन्या, हैं? जो धंधा फुकवाण ती गैल आ जा मेरे, वा इसी लेकर आ रहा है, फूहड़ चाले धरती हाले। घणी बावली ना बणे, तन्ने बेरा मेरी बेबे आ रही है। अरे कम तै कम उसतै चाह पाणी की, रोटी की पूछ ले। वा बैठक में लेट रही है एकली, उसके गेली बतलाओगी ना, उसका मन और सा हो ज्या। तन्ने अच्छा बेरा है, अक मन्ने संभाल ना करी, रोटी पाणी खवा के ना जब आड़ै आई सूं, ठीक है? ताता पाणी कर दे, नुहा दे, हैं? उसकी आत्मा शीश देगी तन्ने। खवा प्या के, सुवा के, अर जब उरे न आई थी, इब जाके न फिर नवा दूंगी, ठीक? भड़क ना लिया कर, मन्ने भी दिखा है, घर आके बैठी सै तो मन्ने के करणा सै, के नहीं करणा। ना के करी सै तू, देख के राजी कोन्या, हैं? मुंह चढ़ा रही है जिब ताई। की ढाल बोलण लाग रहा तू, हैं? मुंह चढ़ाई हो तो इतने पहला बाहर काढ दूं, है? तू एक बात बता। न्यू क्यूकर काढ देगी, बाहर काढ देगी? कोना काढूं, कोना काढूं। तू एक बात बता, या बुढ़ापे में घरां आके बैठी, कोई अच्छी बात सै? गाम राम के कहेगा? अक देख, बुढ़ापे में घरां आके बैठी, जवान हुआ ना, इन्हें ब्याह थ्या कर ना, अर अगले घरां घाल दे। अरे इब या बैठी घर में अच्छी कोना। या दुखी सै जिब आगी, और दो रोटी इस खातर भारी कोनी, इसी बात करे तू, हैं? भले आगी, आगी, जिसका घर कोन्या, आसा कोन्या। एक हाथ तै ताली ना बाज्या करे, किसके घर लड़ाई ना होती, हैं? म्हारे घर भी होवे है। तन्ने बेरा है, बहू किसी है, क्यूकर मेरी छाती पर चढ़ी रहे, क्यूकर उल्टे उल्टे बोल बोले। मैं चली गई के झोला ठा के अपने घर ने? गलती तो उसकी भी पाओगी, तन्ने भी साफ साफ बेरा है तेरी भाण किसी है, और मन्ने भी बेरा तेरी भाण किसी सै। अच्छी बात ना है। और तू एक बात और बता मन्ने, या आके बैठी आगले की कोई जालसाजी हो जबर रे? तू मेरी बात ना मानता, तू बात गैला नू कहने लाग रहा है, अक ना मेरी भाण सही है, सौ की सौ सही है। तेरी घणी बक बक होली सै, और तन्ने कहूँ सूं फालतू ना बोले, घणी बढ़िया रहेगी। क्यों तू खामखा हाड़ तुड़वावे सै? कोई बात हुई कोई? तोड़ दे, गोसे ठा के मेरे सिर में मार। तन्ने कदे सुणाई करी है के मेरी? तेरे ती अच्छी बात हमेशा बताऊं हूँ, तू हमेशा गलत लेकर पड़ा उस बात ने। उनके विचार दूसरे होंगे तै, या कदे न्यू भेजी हो कि जमीन जायदाद उसके नाम करवा ले अपने, हैं? आधा हिस्सा तो उसका भी हो। अरे मेरी सासू, तेरे तो तीसरी लिकड़ है रे। क्या क्या से मांगेगी री या? आज तक मेरी बेबे ने पराया कोनी मान्या सूं मैं। मैं तेरी भाण की सोच ना कहती। ठीक है। मैं ऊके छोरे बटेऊ की सोच कहूँ हूँ, वे भी तो आगले इसे हो सकें, अर या भर के नै आड़े घाल दियो, हैं? उनकी सोच इसी होगी जबर, तू देख साइन करके बैठ जाएगा के? नंगे पैर कोनी हांडण द्या, जूती पहर के हांडू सूं मैं। ये ज्ञान सै मेरे में। इन जूतियां तै ना, इन जूतियां तै नुए सिर पिट्या करे, तन्ने नू भी ना बेरा, ठीक है? और फालतू जबान ना लड़ा, आगे बता दी तेरे तै। मैं जबान लड़ाती। गोसे उथल के तावली आ जी, पानी काढ नहा ली मेरी बेबे, बता दी। ये गोसे ना तू उथल, मैं तेरी भाण नै नवाऊंगी। ये जागी मेरी, अरे कर ले। कौन है? कौन है करूं? मरूंगा और आड़े चाहे धरती में। चार बात के कहेगी, बड़गी भीतर तै। और किमें? और किमे के या छोटी बात सै? बुआ तो पहले ही ना दुखी है, अर आड़ै आके भी उसने वे ताने सुनने मिले हैं, तो फायदा के है पीहर का? एक दिन आई ने भी कोनी होया है, उस तै पहले ही शुरू हो गए। माँ मेरे तै किमे कहा करती ना, मैं सहन कर ल्यूं थी। फिर बुआ गैल भी इसा बर्ताव क्यों करण लाग रही है वा? वा पहले ही दुखी है बेचारी। मन्ने ही बेरा है, अर वा ज्यादा ही दुखी है। ना उसके सासरा आले बढ़िया अर ना पीहर आले। और के, ना तो खुद बुआ धोरे बैठदी माँ अर ना मन्ने बैठण देती। फिर तन्ने के पंचायत घड़नी है? काम करया कर अपना। तो काम तो मैं करूँ ही हूँ, फिर बुआ धोरे भी तो बतला सकूँ बैठ के। तन्ने माँ का सुभाव का बेरा ना, अर बात सुन ले, जै या राड़ तेरे कानी आगी, तो तेरी भी खैर नहीं है। अपना हिसाब से रह लिए। माँ का सुभाव सबने बेरा किसा है। पाछे नू ना कह दिए, मेरा तो ध्यान कोनी रही थी। हाँ, तो मैं किसने के कहूँ हूँ? हाँ, तो किसे तै किमे कोनी कहनी, जो चाल रहा उसने चालण दे। नू किस तरह अपनी आंख्यां स्यामी गलत होंदा देखूं मैं? हाँ, तू क्यां नै देखै आंख्यां आगे? तै तो तेरे गेल्या होगा ना, जद देखेगी अर जद मानेगी। ये भेजे में बिठा ले किमे मेरी बातां ने, एक कान तै सुणे है, दूसरे तै काढ दे है। तो इसमें छोह में आण की कौन सी बात होगी? इब्बे कोनी आ रहा छोह में मैं, मन्ने दिखै है, मेरे आगे पड़ी। तुम मेरे ते कहो इतना, माँ ने समझाओ ने, वा अपना। मन्ने किसे तै किमे कोनी समझाणा, अर माँ तै तो किमे नहीं, अर ना मैं माँ के आगे बोलण जोगा। हाँ, तेरा मुंह फोड़ण जोगा जरूर हूँ, तू कदे फुड़वा लिए चाहे मेरे पे। चल जाए भी। या पंचायती मन्ने और भरण आई सै, मन्ने बेहुदा नहीं करा ले, इतना के मानेगी। गोड्डे लेंदी ना हांडे नू। की है? बोलता रह गया मैं, के बात, रुकी क्यां तै कोनी? तो छानी भैण का टेम हो रहा, डांगर नहीं रुकना नहीं रू। मामा ने के दिखा है डांगर है, तन्ने दिखा है। थारे तो माँ बेटा की रात दिन की कलह होगी, बता मैं कित कित भुगतूं तमने। कलह हो रही है। अरे एक बात बता, किसे के धोरे नहीं हो धन माया, तो दूसरा ने तो फर्ज निभाना चाहिए ना अपना। सारी धन माया थी, जब तो तेरी माँ तने सर पर बैठाया करती, कती तू ड्यूटी पे कोन्या गया। अरे 60,000 की नौकरी का तने मिनट में ठोकर मार दी। खानदानी रजवाड़े हाँ, किसे के नौकर बन के कोनी रवां। वो तो भाईचारा में चला गया था उसके धोरे, पाछा वो दादा बन गया, 60,000 का गद्दन ही लात मार दी। मेरी बात सुन, तेरे घरां चली जा, चाहे तो किमे न किमे पीसे ले गया, अर नहीं उनती को, कितोड़े न कितोड़े बात करेंगे। अच्छा जी, बहुत बढ़िया। अगले तेरे रुपया में गोज भी भर देंगे और फिर तेरी डांट भी सुनेंगे। तेरा बॉस था वो, खेत का सीरी कोना था, तो तेरी डांट सुनेगा। नौकरी तने अपने हाथ्यां खोई, तेरी माँ गेल मेरा पड़ रही है, अक मेरे भाई पै ल्याऊं रुपया घर चलाण खातर। क्यों? उसका पेट ना लाग रहा, उसका घर परिवार कोन्या, कमाई आड़े भेज देगा तो वो के खाओगा? म्हारे ऊपर शान कोनी करदी, ठीक सै, बोलण लाग रही इस तरह। आप आपका टिंगर उसने सरकारी नौकरी लगवा दिया, तू भेज दिया अनपढ़ गवार है, तन्ने भी नौकरी लगवा देंदा। तो ये बहू की कमाई खाण की सोच रहा था कि क्यों? हाड गोडे टूट लिए, कमाया ना जा रहा तेरे पे। तो तेरे खर्चे कोनी आड़े, हम पुगाण लाग रहे तेरे खर्चे। सूट साड़ी पे अपनी माँ की देवड़ी पहरूं मैं, कौन सा खर्चा पुगा दिया? दो रोटी, सारा दिन दिहाड़िया की ढाल मजदूरी करूँ, डांगरां का मैं करूँ, घर का मैं करूँ, खेत में तेरी आधा किल्टा है, उसमें भी मैं कर दी हूँ ना कि मैं तो कर दी हूँ। तो और के करेगी तू, सर फोड़ेगी म्हारा, काम तो करना ही पड़ेगा। फिर दो रोटी हम करूँ ये सब है, तू क्यां का गुण शान दिखावे है? तो घणी जबान ना मारे मेरी गेल्यां, मन्ने जो काम कहा नो कर ले, चाहे तो उन पर पीसे ले 8-10 लाख रुपये की, मैं अपना काम चलूंगा, और नहीं तो वो जमीन की बात कर। भाई है ना, भाभी आ रही है, ठीक सै, उस घर में इज्जत है मेरी, अगले गई का आदर मान करे, उड़ै जाके रुपये मांग के मैं अपनी हीणी ना करूं। बकवास ना करे, हाँ, तो एड़े गड़ूंगा नहीं, अड्डा ना कदे घणी सैनी बन दियो नहीं। उस घर में मैं कोनी ब्याह रख्या, मेरा कोनी उड़ै। कितना गिरोगे माँ बेटा, दो आन्या के चक्कर में, इब तो हाथ भी उठाओगा के? मैं बैठा दूं तेरा कोनी, जे नहीं बात मानना ही तो। कोना मानू या तो मैं। तू देख, चाहे आज रो ले, चाहे तड़के रो ले, ऊंचे कूदो चाहे नीचे, मैं तो जाऊं कोना उस घर में। कसूता टोटा पल्ला पड़ लिया भाई। हाँ, पड़ लिया। बीरबानी तन्ने सोचा कर, आपका धणी का नाम होवे, उसका काम चले, बढ़िया पीसा धसा होवे, और तू अपना नाश करण लाग रही है। फिर भाई का हक तो ना खाया जा मेरे पे। यू कौन सा हक है? देश अपनी मदद करे है, क्यों उसका के बिगड़ जाएगा? 5-7 लाख रुपए दे देगा तो। थोड़े हो के 5-7 लाख, उनका खर्चा कोनी के? अरे 60-70 हजार भी महीना आण ला रहे उसका। किसके बचे इतने? अब 5-7 लाख घरां धर लेंगे वे। करा बकवास बिना बात। जे पीसे नहीं है ना, तो जमीन का टुकड़ा तो होगा ना। मेरे बार बार मुंह खुलवावे तू, किमे न किमे राह घाट घालना पड़ेगा, न्यू तो अड़े पैर पड़े कोनी। अच्छा, आज आई ना मुंह पर बात। असली बात तो या थी, माँ बेटा दिन रात जाते मेरे गेल हो रहे थे, तेरी दोनों की निगाह है ना उस जमीन पे है, ना मिला वा तमने। एक बात बताऊं, तेरा बाप है ना जितना धरती में चलता दिखा है ना, उतना धरती के नीचे है साला। उस टाइम पर रिश्ता करके कहा ना, न्यू दूंगा और मैं न्यू दूंगा, 40 बर्तन दे दे गिनती के, सारे स्टील के तड़े पड़े हैं, के नासां में देवांगे। काटा बिड़ला था किमे, हैं? एलएलबी कर रहा है किमे? लक्षण तो तेरे कोन थे कदी पत्तल देने के भी, स्टील के मिल गए थोड़े हैं। और छोरे में के कमी है, 6 फुट फिजिकल फिट है। क्या करे फिजिकल फिट का? आराम तड़वाऊं तने? के काम करे है तू? सारे दिन खाट तोड़ै पड़्या पड़्या। तू न्यू कोनी मानै, माँ तै बात कहणी पड़ेगी सारी। बस सिखा दिए, वा दो थप्पड़ मार देगी। इसतै फालतू के कर जाणो थाम? मेरी माँ की मिच री थी आँख। भला हमने तो छाट घर टोया है, यो देख लो छाट घर, किसे बल तो छाटे है। ए निकम्म्यो, कमा के को खाया जांदा ना, 6 फीट के धोकू। के करे सै जीजी? किमे ना भाभी, बुहारी काढूं थी, न्यू बोली ओड़ै तै कट्ठा कर ली। चल छोड़ दे इस झाड़ू नै तो। तू मेरे गेल्या बैठ, किमे बात करनी सै। या पूरी तो कर दे। तू गेर ना। देख, बुरा भी मत मानिए जो मैं कहूँ, कदे तू न्यू सोचै के ना भाभी नै और बड्डी बात कह दी। जो दिखे सै वो ही बोलूंगी मैं तो। हाँ। याणी स्याणी तू ना, याणी स्याणी मैं ना। समझूं मैं भी हूँ सारी, अर तू भी समझै है। कल मेरा देवर आया था आड़ै। अर तेरे भाई नै खूब कह के गया है आच्छी भूंडी। हाँ। और इब बेरा के के कही है। हाँ। न्यू बोल्या के गाम राम म्हारे ऊपर थूकण लाग रहा है, थमनै के दिखता कोन्या, या बुढ़ापे में आड़ै बैठा ली, हैं? आड़ै इसकी अस्थि चढ़वाओगे के, के करोगे थम? तम कह दो रै भाभी, अक या भी इस घर की बेटी है, के सासरे में मरै के पीहर में। जीजी, तू न्यू बता, किस किस की जबान पकड़ां, हैं? यो तो घर का ही माणस था, यो कह गया, तेरे भाई नै तो सुण के ना, अर वो तो बैठ गया। मेरे तै तो ये चीज बर्दाश्त होवै कोन्या। देख, या बताऊं हूँ। तू कहणा के चाहवै भाभी, बात ना घुमाओ। बात ना घुमाती, मैं सीधी सीधी एक बात कहूँ हूँ। देख, छोरी होवै अपणी तो उसनै समझा के नै घाल दें, बहू हो उसनै समझा दें। इब न्यू देखै ना, तू खुद समझण समझाण जोगी हो रही है। मैं समझाती के अच्छी लागूंगी, उम्र में तो तू मेरे तै बड्डी सै। अर तेरे छोरे का फोन आया था। हैं? हाँ, वो न्यू कह सै अक बहू बीमार हो रही सै अर भेज दो मेरी माँ नै। ना भाभी, बीमार रही जाएगी, मैं कोन जाऊँ। करेगी जिसे भरेगी, कती नहीं जाऊँ। क्यों ना जागी? अगले नै तो न्यू भी कही है, जे ईब ना आई ना, तो आगे तो उड़ै बैठी रह जाएगी। हम भी नहीं लेण आया करते हाँ। इब तू देख ले तन्नै के करणा सै। अर मैं तो या बात कहूँ हूँ, बहू किसे की कोन्या, या बात मैंने तेरे तै पहला भी समझाई थी। और असली बात या सुण ले, मेरी बहू नै के छाती कै लाई रहा करै तू, हैं? के ज्ञान दिया करै? उन्नै भी बिगाड़ के छोड़ेगी के? एक हाथ तै ताली ना बाज्या करती। उननै कह दी, सुण ली, फेर न्यू थोड़ा ना झोला ठा कै अर भाज ले। मेरी बहू भी मेरे तै 70 सुणावै है, तेरे आगे की बात सै, खूब कह है। मैं थोड़ा ना जाऊँ अपणे पीहर, जाके थोड़ा ना बैठूँ हूँ। तू समझाण जोगी है, क्यों अपणे घर आड़ै आके नै बैठी है, अपणे घर नै छोड़ के नै? मैं ना जाऊँ भाभी, मेरी भी इस घर में और नाड़ दब रही सै। मैं भाज के ना आ रही है, किते गोज पे कोन ल्या राखी, ठीक है? तू मन्नै ज्ञान ना बांटै, अर मैं कोन जाऊँ, मन्नै बुहारी काढण दे। हाँ, बुहारी काढण दे। हाँ। ये बुहारी झाड़ी अपणे घर नै कर ले। यो भी मेरा ही घर सै। यो घर है ना तेरा था, इब तेरा अगला घर सै। ऊपरा तली तो होवै ना, काल नै मेरी भी जाड़ पीसेगी तू बैठ के नै। अरे अपणा घर तो अपणा ही हो है, समझ ले इस बात नै, ठीक है? गाम राम म्हारे तै गाल बकै ना, या बर्दाश्त नहीं होगी मेरे तै। अर हाथ जोड़ूं मैं तै, तू न्यू कह ना कि मेरे तै मन्नै पीछा छुड़ा ले, तेरे पीछा ले छुड़ाने तै मैं भी तैयार सूं, ठीक? कोणे हाथी जोड़ ल्यूंगी। अर तू है ना अपणा बैग ठा, अपणी तैयारी कर अर चली जा, बस। वो फेर मारेंगी तो, मेरे इब तक ठीक कोनी होई, कितनी चोट मार राखी है। कोई ना मारै, ठीक, उड़ै ढंग से रह लेगी, हैं? थोड़ा बहुत वो बात सै, कहा सुणी सब में हो जाया करै। न्यू ना है अक भाई झोला ठा कै अर अपणे पीहर, झोला ठा कै अपणे पीहर, न्यू घर बस्या नहीं करते, उजड़्या करें। काम तो मैं उड़ै भी करया करदी अर उरै भी करूँ सूं, मैं तो बैठ के। तो फिर के गलगी अर के छोटी होगी? काम करण तै कोई छोटा बड्डा ना होता। मैं नहीं आगे पाछे लगी रहूं बहू के, फेर भी कोई गुण श्यान कोना किसे का। पड़ी तो हूँ अपणे घर नै, अर अपणे घर में इज्जत होया करै, ठीक है? न्यू पीहर जा जा के नै कोई इज्जत ना करता। तू तो भाभी बदल गई, मैं तो मेरे भाई तै बात करूंगी। हाँ, भाई के पूंछड़ कै बंध जा, भाई तै बात करिए। वो भाई नै भी मैं देखूंगी तन्नै क्यूकर घरां बैठाए रखेगा। तो वो न्यू करिए, तू अपणे भाई गेल्या रह लिए, मैं लिकड़ जाऊंगी इस घर तै। भाई खेनू। के बात होगी है? भाभी नै आज मेरे तै घणी बात सुणा दी भाई, मैं के करूँ, बुहारी काढूं थी। न्यू बोली, भाणजे का फोन आया सै, अर तू चल जा, मेरा भी क्यों घर खराब करै सै। भाणजा न्यू बोल्या, इब मेरे तै घालो तो मामी मैं राख लूंगा, अर पाछै घालोगे तो मामी मैं नहीं बड़न दूंगा मेरी माँ नै घर नै। इस गांड नै तो तीसरी लीक काढणी सै, निचली नहीं पड़े भाई किसे ढाल भी। और कितनी समझा ले, कितनी ना, बेरा कोन्या भाई, के खा री, के कोन्या खा री। अरे घर में एक आध आदमी आ भी जाया करे। अर न्यू बोली भाई, बहू सबकी एक सै, मेरी ने भी क्यों सिखावै सै, इसने भी क्यों बिगाड़े सै तू? मैं कोन्या जाऊं भाई। ए तन्ने कित्ते कोन्या जाणा। और तू आप आराम तै रह, तेरी भाभी ने मैं समझा दूंगा। इसे ही थोड़ी चालेगी, तेरा भाई जीवै सै के मर गया? न्यू बोली, वो मेरा देवर आया था परले पाने में तै, अर तेरे भाई ने निरी खोटी सही सुणा के गया सै। Our new बोले, भाण बेटी उरे खटाया करे के, तमने घर ने बाळ राखी। Our new बोला, पूरे गाम की बेइज्जती कोनी हो सै के? बेबे यार, आण फंडन सै, ये फंड ना करे तो पूछे कौन इसने? मैं तो जाऊं कोनी भाई। ए, तन्ने कौन घाले, कौन, तू चिंता ना करे, ले आंदा हूँ। अरे मेरे पहला मारी थी, वो भी दुख सै, अरे उसने न्यू बोल्या, बीमार हो रही सै, वो मरा कोनी के, मन्ने न्यू कह सै, बीमार हो रही सै, काम करण खातर बुलावै सै। तन्ने डॉक्टर के ले चालूंगा। अरे वा ट्यूब होगी दर्द की, वा दुआऊंगा, उस तै मालिश करिए, ठीक सै? वा कांच की बोतल धरी देख, वा उसमें आले में, उसमें गर्म पानी घाल के ना, वो इस सेक लिए, आराम होगा, ठीक सै? ठीक। और तू चिंता ना करे क्यां की भी। मैं कोन्या जाऊं, नाट जाइए उसने। हाँ, नाट जाऊंगा। हाँ। हाँ, न्यू थोड़ी सै तन्ने किमे कहण दूंगा। न्यू करण लागी, ये दो जोड़े हाथ, मेरा क्यों घर खराब करे सै? हाँ, न्यू कह दे मन्ने कड़े खराब कर दिया, मैं तो थोड़े ओळे कर लगा दिए भगवान ने, ना मैं तो दर्शन भी ना दूं थामने। हाँ, न्यू मैं चालण लागी ने, जिन बोली, सिखा दे, सिखा दे तेरे भाई ने, तू म्हारा और घर का नाश करवाओगी। फिर भाई ने तो कहूंगी, भाई तो सुनेगा, और कौन सुनेगा तो? माँ मेरा न बाबू मेरा न, मेरा तो भाई सै माँ जाया, और मैं किसने कहूँ भाई? और तू ये बात तू सुधारिए भाई, और मेरा नाम भी ना लिए उसका आगे, उसने बताई सै। तू क्यां की चिंता ना करे, ठीक है? सुणै सै के? कड़ै मर गई? अरे कड़ै गए रे सारे? आगे बोल ले भाई। डर लाग गया सी का? के बात हो बाबू? के कही थी बुआ तन्ने? मन्ने तो किमे कही कोन्या। इसने कही हो तो बता दे, इसने ही पाधरी कर दूंगा। ना, मन्ने भी कुछ ना कही। के तन्ने कही सै के? के बात हो रही है? किस ती के कह दिया? क्यों पंचायत कट्ठी कर रहा है? अरे सांपां की मौसी तू सै। मैं क्यूकर सांपां की मौसी हूँ? डांगरां का ना, के काम ना करती, न्यू बता दे तू। है निठल्ली हूँ मैं। दिहाड़ के दे दे डांगरां ने, एक छोरी आ रही सै, दुखी कर रही सै। न्यू बता दे ना, किसका फोन आ गया था? बोले, मेरे तो छोरा का फोन आया सै। हाँ, तो आया है। तो बड़न कोन्या दूं। वो छोरा मेरे तो कोन्या करया फोन है। हाँ? तो मेरे तो बतावै वो। उनने सब ने बेरा, थम सारे सो किसे समझदार तो इस घर में मैं ही सूं, तो मेरे धोरे फोन करेंगे, थारे धोरे क्यों करेंगे, बता? माँ नेड़ तू ही सै, तेरे तै बात करेगा वो, हैं? और तू कौन से घर तै काढण आली सै, कौन सी तू इसने राखण आली सै? मेरी मन की चाल लगी आड़े, तेरी कोन्या चाले। बस, पो दी। और बता दे किमे कसर रह रही हो तो, आड़े बैठा दे सारी बातां ने आप। क्यों इस कारण ती रह रही है के घर में? म्हारी भी लड़ाई मचवा दे तू। देख ले भाई, मन्ने किमे कही सै, तळै धरती और ऊपर भगवान मेरे कूकर खूसड़े मारे सैं उरे भी। मेरी बेबे तै किमे ना कह दिए, तेरा जी काट दूंगा। काट दे, कसर या रह रही, तू मेरा जी काट दे। के चाहवै तू, हैं? यो ए दिन दिखावै थी ना, और बिठा दे के भीतर में हाथ जुड़वाऊं हूँ। चली जा, क्यूकरे चली जा इस घर में, क्यों राड़ जगवा रखी है? ये जा, जा परा ने। मैं चल जाऊं। ठीक है। मेरी गलती। ना, क्यों जा, क्यों जाई बीबी, हैं? मेरी घेटी में फांसी दवा दे, फिर चली जाइए ना, तप्पड़ तू। तू बोल रहा है। क्यों जा है? चल बाबू। छाती में रात गिर दी, जै दिन ती आई है ना, उस दिन ते मेरी इसी तिसी करण लाग रहे तू। के माँ, के माँ, दिखती नहीं के, हैं? बूढ़ी लुगाई है, अपने घर बैठी जा, अच्छी लागे सै। अरे गाम राम के कहेगा, हमने सुननी पड़े है, इज्जत बेइज्जती म्हारी सै इसमें, इसका के जा है, हैं? इसका कुछ ना, पड़ी पड़ी खा है। चिंगाड़ ना मारा, भीतर चली जा बढ़िया। क्यां ती चली जाऊं, क्यां ती चली जाऊं? इन्हें काट दे, ठीक है। और कुटेगी तू आड़े। हाँ, कूट, ले कूट, कूट मेरे मार तू, हैं? ये दिन देखना चाहे या मारेगी, मार दे बड़ा तू। तू हट ले सोनू एक बार, हट ले, ले कर ले, जो कि मैं कराई हो। हाँ, बढ़िया रहेगी। ओ भाई, मेरे कारण तेरा घर खराब ना करे। और भाई, मैं चली जाऊंगी, गलती मेरी सै। कितने दिन हो गए अड़े छाती पे बैठी, जिसकी भी गलती कोनी भाई। बेबे, तेरी कोई गलती कोन्या, इस रांड की गलती सै। आज ना मारूंगा जान तै मैं। हाँ, हाँ, लाश देख के जागी, आई वही मन्ने रोक के भी तो जागी, या कसर तो रह रही सै बे। माँ, हाथ जोड़ू हूँ, क्यों खामखा कलह कर राखी घर ने? कलह है भाई, कलह मैं कर रही हूँ के? कलह किसकी वजह तै हो रही है वो देखो ना, सारी की आंख मच रही सै थारी। मैं जाऊँ, बार बार मैं एक बात क्यों? यार ना जा। और मन्ने घलवा दे भाई, आड़े ते छोड़ आऊंगा तू। सोनू भाई, तेरी बुआ ने छोड़ आ भाई। मेरा बैग ले आऊं भाई मैं। ठीक सै। छोड़ आऊंगा बाबू। छोड़ आ भाई। अरे बेटा, मोटरसाइकिल ले जा। और उन्हें दाम समझा आइए। बैग दे दे जा। जा बेटी, एक सूट घाल दी, तेरा दोहरा होगा, जा, एक घाल, दो घाल ले। छोड़ा जा। भाई। तैयारी तो कर दे माँ, सोण सामण नू खाली भेज्या करें। वा जा रही है, बहू भेज रही, जा, छोड़ आ। ये तो सिड़क पड़ गी होगी, हैं? तन्ने जमा नाश कर दिया था। ए स्याणी बेन, मैं जा थी ना, इब जाके घेर में तू बे आ जा। माँ। मैं तो बे आऊंगा, माँ। भेज दी बुआ। तू बताओगी मने? तो हैं? बेइज्जती करके कौन? ना, तू बताओगी मने, इस घर में के सही है के ना? ज्ञान देगी ना तेरे ती भी, बिगाड़ के छोड़गी। मेरी छाती पर दी तू, मैं देखे गई अर कुछ कर नहीं सकी। देख, क्यूकर, क्यों? इसकी बाहण थी, इज्जत भतेरी करी, पर सर पे बैठण लगी, बैठाऊं कोन्या। मेरे घर में उसकी क्यूकर चला लूं मैं? तो वा गई, इब चला ले तेरी। ठीक है। चलाऊंगी मैं। लाल पीली हो रही है। कोन्या हो रही लाल पीली। हो रही। जाओ, अपना अपना काम कर लो। कर लियो। गेर आऊंगा सानी। और सारा दूध पीने की टाला कर दिए। क्यों कर दूं? इस पानी की आज तो खीर बना के खाऊंगी। हाँ। इब ना बोला, इब पारा गरम हो जाएगा, वो छोरी गई वा, और अपना ढंग तै रह ले। हे भगवान, बला टल गई, बस। बाट उसकी रह रही है, वो आज तले कड़े ना ल्याए हैं, के बेरा कौन किसा टकरा जा। छोरी छापरी आऊंगी, हैं, कोई और बुढ़ी ठेरी सी मिल जा। ठीक है, फिर के करना है, ये चलना। हाँ, चल। राम तो देख ले। बाबू, राम राम। शालू। राम राम, राम राम। आजा बेटी, बैठ। आए। ठीक सै। बेरा भी ना दिया तने तो, हैं? आए माँ, बस दो चार दिन में हो गए, जी कर रहा था, मैं कहा घरां जाके मिल आऊं। फिर आए भी तो तने कितने दिन हो गए। बैठ जाओ बाबू। बटे वो कोनी आ गई? ना बाबू, वे तो कोनी आए, उन्हें छुट्टी ना मिली। बेचारां ने कोशिश तो भतेरी करी, पर तमने बेरा है, प्राइवेट नौकरी सी और पहले तो छूट गई थी। भाई, 8-9 हजार की नौकरी करे हैं, उसमें जाना पड़े। हाँ, वो तो काम करना पड़े भाई। फिर मैं बात कोनी फिर, तू आ गई मेरी बेटी। नू तो कहूँ हूँ, फोन फान कर देती तो तेरे भाई ने नहीं घाल दूँ है। आई हो दुखी होती, तने बेरा कितनी तेज घाम पड़े है, काली हो जाएगी। हे माँ, ना चिंता कर, उड़ै भी काम मैं करूँ हूँ मैं, काली ने के मैं ऑफिस में बैठूँ, बता। अच्छे संस्कार दे रहा है कि काम की कोनी को मेरी बेटी उड़ै। हाँ, तेरी बेटी है, अच्छे काम करते तेरी बेटी होगी है, मेरी सही कोना। ओ बाबू। आज सारे तो ठीक होगे ना, परिवार है उड़ै। उड़ै तो सारे ठीक हैं, पर थारी ये कुत्ता बिल्ली वाली नोक झोंक कद खत्म होगी? हम तो छोटे से थे ना जब देखने लगे। यो चालू करे है कुत्ता बिल्ली वाली। मैं तो ना आराम तै बात करया करूँ, पर यो पींग बांध दे उस बात की। हे बेटे, दोनों जने जाड़ मार लिया, हाँ, और टाइम पास हो जाया, हैं? दो तीन या कह दे बात, दो तीन मैं कह दूँ, घुल के ना हम एक हो जावां, हाँ। चलो बाबू, ठीक सै, न्यू होया करे टाइम पास। बैठ जाओ ना, खड़े क्यों हो गए? न्यू कर, ते तू टाला कर दे उड़ै जाण की मुकाण में, मैं साध आऊंगा। ये छोरी आ गई या फिर घर में एकली रह गई आड़ै। किसकै जाओ मुकाण में? अरे इनके म्हारे रिश्तेदारी में सै को। फिर वही बात है, यो ही साध ताई मर रही, सीधी बता देनी के बुलाना हो था, वो साधन भी कर रखा है, आओ सैं बेटी सारे। जा, इब क्यों वार करे, 10 के ले जाइए रे। हाँ, वो ले जाएगा, चाय बना दे छोरी खातर, और वो फ्रिज में वार हो, जा। बताओ था फ्रिज में, बोल लेने देंदी माँ, तू भी। कुछ माँ तो देख लूंगी। ठीक सै। तू एक बात बता। हाँ। तू तेरे बाप की आँख्यां पे पर्दा गेर सके है, मेरी पे नहीं। जो तेरे भीतर में है ना, ये वो बता दे। यो जो कर चेहरा ही मुरझा रहा है ना, यो ऊपरी हंसी तो मेरे ते दिखाने लाग रही है, भीतर में के है, के चल रहा है, वो बता। या बात तो बेरा है माँ मने, और कोई मने समझे ना समझे, पर मेरी माँ, मेरी माँ मेरा चेहरा देखदे बता दे अक मैं दुख में हूँ। तमने के सोची माँ, मैं क्यों आई हूँ एकली? वो सच्ची में ड्यूटी पर जा रहा है, कित्ते कोन जा रहा, ऐसा तो अपना घरां पड़्या है। घरां पड़्या तो फिर आया क्यों ना तेरे गेला? एक बात बता, तू ठीक तो रहवै है ना? मारा पिट्टी तो ना करता तेरे गेला? मार ना रहे तो माँ कसर भी ना छोड़ रहे। समझदार घणे हैं वे, उन्हें नू बेरा है, जे हाथ लगाओगे ने, अगले के माँ बाप ने बेरा पाटेगा, निशान पड़ेंगे। ताने करण लाग रहे उनके काम है, उठते, बैठते, खांदे, सोंदे, माँ बेटा दोनों ताने मारी जावें। फिर क्या के ताने मार रहे हैं, के कसर छोड़ रखी है? अच्छा भला सामान सारा ही तो दिया था, हैं? गांव में भी रुक्का पाट्या था, इसा ब्याह करया था हमने, ईब के कसर रहगी? या बात थम सोचो हो, काले सिर आले के धाप होया करे। वे ना सोच रहे या बात माँ, नौकरी छोड़ दी अगले ने। क्यों? क्योंकि बॉस उसने सुनाया करता। इब नू कहवे है, अपना कारोबार खड़ा करूंगा मैं। अर खुद तो एक दमन्नी कोन्या। वो तो नू कहे, कह तो अपना भाई तो नू कहे, अक 5-7 लाख मन्ने देवे। अर जै नहीं देवेगा ने, जो तेरा जमीन का हक है ने, वो लेके आ। उनकै है ना, उसकी माँ बीमार पड़ी है, डांगरां का करण का कोई कोनी उड़ै, पर फिर भी आड़ै भेजी मैं। अक तन्नै अर बाबू नै मनाऊं मैं, कै तो रुपया खातर अर कै जमीन खातर। 5-7 लाख रुपये अर जमीन, के कारोबार शुरू करेगा वो इसा? बताया है के मैं? मन्नै क्यां नै बतावै था माँ, बेरा पाड़ण नै सब कुछ उसकी माँ रही रे। माँ बेटा खुदे तो बातचीत कर ले, खुदे फैसले कर ले, मेरे तै तो पाछै बताई जावै है। इब रुपया की जरूरत थी तो मैं याद आ गई। मैं तो उड़ै धंधा फूकण नै हूँ और तेरी बेटी की कोई खास जगह ना उस घर में। तू चिंता ना करे, अर इन आँखां में आंसू मतना लेके आवै, तेरी आँखां में आंसू कत्ती आच्छे नहीं लागते। देखूंगी दा, मारूंगी हाथ पाँ, किते ना किते तो जुगाड़ करूंगी। अर एक बात और सुन ले कान खोल के ने, तेरी भाभी नै ना बता दिए, उन्नै तो भनक भी नहीं लागणी चाहिए। जै उन्नै बातां की भनक लाग गई, तो नू देख लिए, तेरे बाप नै अर तेरे भाई नै दोनों नै सिखा देगी। अर फिर तन्नै बेरा है के होगा। असली पापण नागण बैठी है घर में, अर उनके आगे ना हंसी हंसी रजू रजू रहिए, उननै तू अपना दुख जाहिर मत होने दिए बस। अच्छा है माँ, मैं तो नू सोच रही थी, मखा फोन पे भी बात कर ले है, बोल चाल भी दाऊ राखै है, अच्छे घर की है, के बात? कुछ कह दी के तेरे ते? कुछ के, इब तू आड़े रहोगी ना, जब देख लिए क्यूकर राखै मन्नै, क्यूकर ना। असली है बेटी, असली है। हाय माँ, फिर तो इसकी गलती है रे। म्हारी सासू तो इतनी निर्भाग है, फिर भी म्हारी इतनी हिम्मत ना होती कि हम स्यामी बोलां, अर तू तो इतनी गऊ लुगाई। बेटी, के करूं, ये बुढ़ापे में दिन काटणे सैं तेरे बाबू नै अर मन्नै। टूक दे दे है तो खा ल्यां हां, ना तो ना देगी तो बना के खा लेंगे। ए माँ। समझी? कोई बात नहीं, आज ना समझी मैं करे, तड़के समझदार भी होगी। तू है ना, तू इसनै कुछ इसा मत ना करिए कि या दुख पावे। तन्नै लागै है मैं इसा कुछ करूंगी? कोन्या लागता। बस तो फिर। ए, अच्छा नू बता दे, ये बातें परोसेगी कि खाण पीण नै भी देवेगी? तेरी बातां नै ना बस दिमाग घुमा दिया था। बस चल। भाभी, या तो महंगी पाओगी, हैंडवर्क का काम हो रहा है इस पर तो, पल्लिया पे है ना? हाँ, आई भी तो कितने की थी, तन्नै बेरा है? कितने की? 1200 रुपया की। के लागणा 1200 का तो? ये तो देख, कपड़ा भी बढ़िया सै, और कति मैं नू कहूँ, कति तो नरम सै, गुट्ठी में के पिरो ले। गर्मी में सही सुहावैगी या। कति न्याल हो जाएगी। ये इसका तो रंग है बहुत सुथरा, अर तेरे पर तो खिलेगा जमा, हैं? तेरे खातर लाई थी मैं या। अरे भाभी, और मन्नै थोड़ा डांगरां का अर खेती का काम करणा पड़ै है। तो फिर क्या हो गया? भारी थोड़ी है, हल्की साड़ी है। भारी तो कोन्या, फिर भी महंगी तो सै नै। अर गोबर कूड़ा का काम करूँ मैं, मेरे के काम ये साड़ी? तू तो घर घर में रह, पहरेगी ओढ़ेगी, सुथरी लागेगी। शालू, तू तो इस ढाल कहण लाग रही है, जणु तू इसनै बांध लेगी तो तू भूंडी लागेगी। अच्छा ठीक सै, जब तेरा इतना ही मन है ना, तो दे दिए, पहर लूंगी। हाँ, अरे यो गळ का है इसमें देख। हाँ, जमा जचा है इस पे तो, यो सुथरा लागेगा। ओए भाभी, यो कड़ै तैयार करवाया तन्नै ब्लाउज? जो घर आए। घणा सुथरा, तन्नै सिम लिया? मन्नै कित सिम लिया, इतनी कारीगरी कड़ै मन्नै, सिलवाया था। आजकल तो घणे महंगे हो रहे, सिल ले, सीख लेगी नू है, मेरा भी सहारा लाग जाएगा। हाँ, इब गर्मियां में बड़े बड़े दिन हो जाएंगे ना, जब सीखूंगी। हाँ, जब सीख ले ना, सुथरा सिम रखा है यो तो जब। इसका तैयार ना करवाया, जब तेरे खातर कहूँ थी यार, तैयार करवा ली। कोई बात नहीं, तो 2-3 दिन रहूंगी ना, इतना करवा दे आड़े, उड़ै कोना टेम लागदा। अरे किमे मेरी सासू अकली आ रही, किमे कोना करण दे। फिर ये ठीक रह ना रहंदी वा? नू है, उसका मूड पे बात सै, जी करे तो गले भी लगा ली। अरे भाई, जिस दिन उसका घूम रहा हो दिमाग है, उस दिन तो मैं कूण ढूंढा करूँ, कड़ै बड़ जा, इसकी आँखां का नाम। कहनी तो नहीं चाहिए मन्नै, पर नाम में सासू हो गया तो फिर सासू वाले रंग तो दिखावेगी। ये बालक बरगा दिमाग हो जाए इनका, वो कभी समझ में ना आ रहा, वा के कर रही है। हैं? और बुढ़ापा ऐसा है, छोड़ कि मैं नहीं भाई बात होने के लिए जिंदगी काटनी है। ले धर दे फिर। एक काम करिए तो, हाँ। जब ये पानी लेने चलांगे ना, हाँ। जब ले चलांगे और जब दे दी इसका ब्लाउज सिलना। हाँ ठीक है, आज दे आवांगे। नहीं तो दो दो बै हांड होगी, दूर पड़े ही है। ना ना, क्यों हांडां फिर, पानी जावां तो गे, आज ले चलांगे। ठीक सै तो। धर आ इन्नै। नू बता तू के खावै पीवेगी, बता के बनाऊं तेरे खातर? ए भाभी, घंटा के में रोटियां का टेम में हो जाएगा, पाछे खा लेंगे इब तो। और कितनी दूर आई को तो सब्जी बना दे, के बनाऊं? तेरी पसंद की बना दूंगी। हाँ, तो पनीर बना ले। हैं? और के? कहूँ तेरे भाई तै फोन करके, ले आओगा। और मंगवा ले, नू कह तावला आ जा, बाट देखै छोरी। कहूँ। गोल्ड रेट 1,58,000। जी तो ऐसा करा, सारे इकट्ठा करके बेचूं। सोनू। हाँ माँ। के करे बेटा, आराम करे? नू लेट रहा था माँ, आराम तो के। अच्छा, किमे काम आई थी, किमे पूछणा था तेरे तै। घणी दूर तै आई होगी माँ ना। गितवाड़ में तै आई सूं, काम भी ना करूं के? इस तरह बोलै है न्यू किमे काम आई थी। और के, काम बताण तै पहला बूझणा भी चाहिए कि मैं कि भाई पूछ लूं कि ना पूछ लूं। चल छोड़ इन बातां नै, पाणी गेर। न्यू कहूं थी, रुपया कितना जोड़ रहा है तू? न्यू है माँ, 5-7 दिन तक छुट्टी ले राखी थी, तो रुपया इकट्ठा करण में लाग रहा था। 5-7 लाख रुपये तो हो रहे हैं। अरे, इतना रुपया इकट्ठा करे तो मन्ने दे दे ना, मन्ने थोड़ी जरूरत सी थी। माँ, मंदिर का गुम्बद बनवाणा था, चंदा इकट्ठा कर राख्या है, अर वो तन्ने दे दूंगा, अर तू ना बरत जाएगी ना, तन्ने नरक में भी जगह नहीं मिलेगी। किमे तै पहले करम अच्छे सैं। तेरी मजाक करण की आदत नहीं जागी। असल बात या सै, शालू नहीं आ रही घर नै, तन्ने बेरा है। दे दूंगा 10,000 रुपये, मन्ने बेरा हो जांदी होगी। सुण लिया कर पहले तू बात नै, ठीक है? अगाऊ ना फेंक्या कर किमे भी, बात ध्यान तै सुण ले। शालू आ रही है। छोड़ आऊंगा। छोड़ आ जा, पहला छोड़ आ उसनै। छोरी की सुहाण कोन्या थमनै कती भी। अरे तो मैं तै न्यू सोचूं, माँ कै न्यू चिंता होगी, कौण छोड़ कै आवैगा, कौण लेकै आवैगा। वो बटेऊ आवैगा, खामखा खर्चा बढ़ेगा, मैं छोड़ आऊंगा। वो बटेऊ की बात करनी सै, ठीक, और खर्चे पाणी की बात करनी सै। इब सुण लेगा तब बताऊं, ना तो उठ कर चली जाऊं। शालू आ रही थी, शालू नै मेरे आगै जिक्रा भी कोनी करया माँ, अक बटेऊ बीमार हो रहा है, उसका खर्चा पहुंचाणा है। बीमार कोनी हो रहा, दुखी हो रहा है। नौकरी करया करता, वा छुटगी, इब 5-7 हजार की पकड़ रहा है, क्यूकर गुजारा होगा? शालू न्यू आ रही है, अक ले उसका सहारा लाग जाए तो रपिये चाहिए थे उसनै। बस न्यू ए कहूँ थी, शालू आ रही थी, किमे सहारा हला दे। मैं न्यू सोचूं हूँ, अब बटेऊ वाली नौकरी तो मैं कर ल्यूँ, अर बटेऊ तै मेरे ली दुआ द्यूँ, ठीक है? तू तो मजाक का तो बाहर लिकड़ै ए कोन्या। पर तो मजाक तो तैं करण लाग रही। अरे माँ, उसका कारोबार किमे छिड़वा देंगे तो अपनी छोरी नै सुख होगा, न्यू तो देख ले तू। एक सरकारी नौकरी लाग ज्यो कोई, उसके गेल्या तो मामे, फूफे, बटेऊ, साले सब किमे लाग ले हैं। इतनी तो न्यू कह थमनै रकम जोड़ राखी है, हैं? के बात? अपनी भाण ती तू किमे अकन्नी दे नहीं सकता? 60,000 रुपये तनख्वाह सै, 20,000 रुपये उस मेरे साले की गाड़ी की किस्त जा सै, 20,000 मन्ने भी चाहिए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। साले ती रोप दिए तन्ने रपिये, हैं? भाण ना दिखती, भाण ना दिखती के? अर किस तै पूछ के दिए हैं? आपा धापी में आपा लाग गए, दोनों लोग लुगाई हैं। हम के आड़ै म्हारा के अचार घालोगे, अक समाधि बण रही थी म्हारी, हैं? जो पूछण के भी ना होए थम। अगली भी सुण ले माँ। भोंक, के सुणाना चाहवै, सुणा दे। किमे और कसर रह रही हुई और किमे भोबे में धर रहा हो ना, तब बता दे वो भी। काल डॉक्टर कै दिखा कै आया था मैं, वो न्यू कह था तेरे में खून घणा हो रहा है, तो दो चार बोतल तो मेरी खून की काढ के बेच दो, और जो उसतै भी पूरा ना पटै ना, तो एक आधी किडनी बेच दो। छोरी के चक्कर में अपनी औलाद नै खाण नै हो रही है माँ। बस, देख लिया, दुख सुख में बैठण का, बोलण का, बतलाण का कोन्या तू। चली जाऊंगी उठ के ना, अर किडनी तू क्यों बेचे भाई? मेरी बेच दे, और अपने साले की कोई कसर रह रही हो ना, वो मेरी किडनी बेच के वे भी उसके भोबे में भर दिए। ठीक, ये करिए तू। और लुगाई के पल्लू में बंध कर रह लिया कर, माँ का कोन्या तू, और ना तेरे बाप का। आराम मैं करूँ था, खामखा के बोल रपिये दे दे 5 लाख। मन्ने एक वो देखण नै मिलते ना गाड़ी में, अगला गाड़ी लेके हांडै, मैं हांडूं टेम्पुआं में। राम राम जी। राम राम बेटा, जीता रह। और सब ठीक है घर परिवार? ठीक तो हम छोड़ देते कोनी। के बात होगी बेटा, के? रासा ए तमने कर रख्या है, कड़ै बिठा रखी वा? न्यू लुके पैर पड़ जाएगी। के हो गया? छो में क्यां तै बोल रहे हैं? अरे फोन भी कोन ठांदी तू तो। तो खराब हो रहा है मेरा फोन। बेटा। अच्छा, इस ढूंढ में और फोन ए कोनी। चल बैठ के बात करांगे बेटा, आ रहे। मेरे तो हाथ पहुंचाण खातर हाइट और लंबी चाहिए है, एक कासा खड़्या हो जा। क्यों फालतू बोल्या करो? फालतू बोलण वाली यही बात है। तू के काम भेजी थी पूरा ना हो? के काम भेजी थी मन्ने? बात होगी, न्यू तो बता दे। बावली बूझ सूं मैं, अपना काम छोड़ के आया तेरे पीछे पीछे ही बे। बेटा, छो में क्यों हो रहा है? काम बण्या ना था, और बण जाओ तो मैं आप घाल दूं इसने। कौन सा काम सै, मन्ने भी कौन सा पता होगा? हाय, तू ही बता दे बेटी, हम भी तो घर में रहवां हां, बाहर कोन रहंदा मैं। क्यों बातां ने चौपड़ चौपड़ के मारण लाग रहे हो? 2 दिन हो गए इसने घर में आई नै, बात का ए कोन बेरा। मैं बता दूंगा, नी बेरा पाट्या तो कानां ने खोल लियो। थारे जमाई ने 12 लाख रुपए की जरूरत सै, ठीक है, गिणवा दे कट्टा कट्टे। 12 लाख रुपये? हाँ। आ बेटी, तन्ने बताई तो कोनी है। के बताऊं बाबू, मन्ने भी तो पड़ी दिक्कत, कित आवेंगे 12 लाख ना। ये तो नू कहवे हैं, जब 12 लाख नहीं देगी तो जमीन जो बनती है साझे की, वा दे मम्मी ने। हाँ तो फिर अक्सर बोलूं मैं, कौन सा नाजायज बोलूं हूँ? तो बेटा जिसा सार है उसा दाम लगा देंगे। क्या काली कीड़ी फिर रही थारे? नौकरी लाग रहे हो? हाँ जी, नौकरी थारे कागजां पे लाग रहा हूँ मैं। अक थारा गाम का सरपंच की मोहर मरवाई थी मन्ने। बात कागजां की कोनी, इस ढूंढ की सारी कमाई तेरे ऊपर लाग रही है, और या छोड़ दी तमने नू की नू, जा मारी कहूँ मैं तो। बटेऊ, जद तन्ने नू बेरा था अक इस ढूंढ की सारी कमाई मेरे लाग ली, फिर या क्यां ने कटोरा लेण भेजी थी? तेरला हक कड़े सै? मेरा हक तो जगह सर सै, लेकिन मन्ने इसमें तो हक चाहिए उरे। बाबू, जमीन में तो हक बांट दे। आंगल की मेरे कान करा ना बेटा, बटेऊ सूं घर का, जिब इज्जत करूँ सूं, जिब आराम तै बोलूँ सूं, इब मैं जीऊँ सूं, मेरी मन की मर्जी, मैं हिस्सा दूँ के ना दूँ, के मांगे तू नू बता दे जमीन का। क्यों? तो जमीन में हिस्सा नहीं मिला ना, तो अपनी टूम ने संभाल ले। क्यों? इब रुपया कोन्या? छोरी आई थी ना, उस दिन इसके कानां में घाली थी, म्हारे छोरी का सहारा ला देंगे, अपने साले ती लौटा दिए इसने, हैं? इब छोरी घर में बैठ जाएगी, अच्छा लगेगा के थमने? दोनों बाबू बेटे ना धन के ऊपर बैठ जाइयो। आए माँ, तू बड़ी स्याणी, तन्ने तेरी बेटी का दुख तो दिख गया। मानां हां इसने रुपया की जरूरत है अर इसका सहारा भी लावांगे, पर मेरी बुआ, उसने तो रुपया की भी चाहना ना थी, उसके तन्ने धक्के मार दिए। दुख में आई थी वा भी, तन्ने कती नहीं सोची एक बार उसके बारे में। तू बेटी जमा ठीक कह सै, तेरी बात गलत कोन्या। या तो इसका पेट का जामोड़ी है, जिब या मेर ले सी इसकी, वा इसका पेट की कोन थी ना, जिब भूंडी लागै थी वा। थम दोनों ठीक कहो हो, मेरे ते गलती हुई है। या तो मेरा खून सै, जो म्हारे इसके भीतर लागी वो मन्ने महसूस भी होगी। अर मेरी नणद जब घर आई, उसकी दुख तकलीफ मन्ने सर के ऊपर तै जाण दी। मैं समझी कोना, इतनी रोवै थी, अक मेरे मारेंगे जाते, एक भाभी मन्ने आड़े राख ले, पर मैं उसका दुख ना समझी। मन्ने तुम सारे मिलकर माफ कर दो, आगे ते इसी गलती कोना करूं। माँ, तन्ने बेरा तेरी या माफी 12 लाख में खेल जाएगी। जिस तरह बुआ धक्के मार के काढी थी ना, नुए इसने बाहर करे। किसने बाहर करे? ओ भाई, अपनी टूम ने घरां राख लियो, बिना पीसे मन्ने कोना जरूरत है। क्यां तै ब्याह ना राखी, आधा के दारू में उड़े भी राड़े भी। अरे हकदार का, हाँ, उड़े। ये भाई सच्ची बात है, उरा आधे के हकदार सै तो बंटवा ले। कौन पर ल्यू तो उड़ा गया के। अच्छा, माँ, मैं हमें लेना था री, मैं जाऊंगी माँ। आ चल, छोड़ के आऊं मन्ने, चल भाई। मैं तो कोर्ट में जा सकूं हूँ। इसकी भी अकल जदे ठिकाणा आओगी, जिस दिन अपने हाथ जांदा दिखेगा। बेटा। आंखां में डीड आ जाएगी, मेरी बेटी एप्लीकेशन लगा देगी ना महिला मंडल में। हाँ बेटा, नींद आनी बंद हो जाएगी। इब जो करना है ना, तगाजे ते कर लो। अर स्याणे, चल, तेरी भाण ने लेके आऊंगी आड़े, दोनों जने चालांगे। अर मेरे ते गलती हो रही, उसते भी माफी मांगूंगी मैं। करड़ा रासा बन गया, म्हारे तो जमा कत्ती फुट्टे होड़े सै। फुट्टे होड़े क्यों सै? भीड़ पड़ रही थी तो आराम तै मांगे, अक मन्ने जरूरत सै, मेरी मदद कर दो। अरे आराम तै कही थी, या खड़ी तेरे सारा पूछ ले। हाँ, बेरा हा दिखण लाग रही, किसी आराम तै कह रखी इसतै। आंदे ही हक मांगण लग गया। बेटा, एक तलाक ती आड़े तो कुछ ना मिले। ना माँ। ठीक है, और तू म्हारी छोरी है, तू आड़े बैठा के दिखा। तेरा घर म्हारे पाछे, जा बेटी जा। आज ये गाड़ी में बैठी। वो रास्ता रहा। चल स्याणा, आपां भी चालांगे। हाँ, जीजी ने लेके आवांगे। के बेरा किस दुख तकलीफ में है वा। फिर तो कड़ा नहीं करेगी ना। ये भी यकीन कोना के। चल तू। ठीक सै तो।